मानस के प्रिय संतजन, आवन चर्चा क्रम ला आगे बढ़ाओं पुनः। महावीर बिनवउ हनुमाना, राम जासु जस आप बखाना। महावीर के संबंध में तुलसीदास जी महाराज हनुमान जी के संबंध में बहुत अकन बात लिखे हें, बहुत अकन बात कहे हें, जेला हमन सब परिलक्षित कर सकत हन, देख सकत हन, महसूस कर सकत हन। एक अउ बात आप और हम सब विचार लगाए के प्रयास करन कि हनुमान जी महाराज जेन कार्य ला कोई नहीं कर सके हे, वो कार्य ला करे हे, वो तो कदाचित घटनाक्रम में या कथात्मक दृष्टि से दिखत भी हे। लेकिन मैं पहली निवेदन करेंव कि वो ओकर नाम एक नाम अउ हरे महावीर, विशेषता के साथ साथ नाम हरे। तो हनुमान जी महाराज कोन ए? त जेन जेकर प्राण बचाए, त लक्ष्मण जी महाराज के प्राण और भरत जी महाराज के भी प्राण बचाए हे। आप विचार लगाहू, अभी मैं चर्चा रखे रहेंव कि लक्ष्मण जी के प्राण ला तो बचाबे करिस, और आगे विचार रखो कि भरत जी महाराज के घलो प्राण ला बचाए हे। कब? जब 14 वर्ष वनवास बीते के पश्चात जब पुनः भगवान ला अयोध्या आना रहिस हे, तब हनुमान जी महाराज ला भगवान भेजिस, "हनुमान, जा तो, एके दिन बाँचे हे, अउ ओती भरत मोर अगोरा करत हे। रहा एक दिन अवधि कर, नहीं आरत पुर लोग।" एके दिन के अवधि बाँचे हे, नहीं तो फिर का हो जाही महाराज? नहीं तो फिर भरत के प्राण बचना मुश्किल हे। राम बिरह सागर मह भरत मगन मन होत। भरत जी मगन हो करके वो इतना इंतजार करत हे, विरह में डूबे हुए हे कि कहे नहीं जा सके। यदि एक दिन भी की देरी हो जाही तो निश्चित ही भरत के प्राण बचने वाला नहीं। तो वो काम ला भी भरत जी महाराज हा, भरत जी के प्राण ला बचाए काम हनुमान जी महाराज हा। विप्र रूप धरि पवन सुत आई गयउ जनु पोय। राम विरह सागर मह, वो सागर में डूबत रहिस, विरह रूपी सागर में डूबत रहिस हे भरत जी हा, तेन ला हनुमान जी महाराज हा विप्र रूप धरि पवन सुत आई गयउ जनु पोय। वो समाचार ला बताए बर आइस कि भैया धैर्य धारण करबे जी। वो राम जेकर इंतजार करत हस तेहा 14 बरस ले, वो राम आवत हे। ये संदेश बताइस तो भरत जी महाराज के नयना अश्रु, प्रेमाश्रु इतना बहे लगिस कि ओला धन्य कहे के लिए ओकर पास शब्द ही नहीं हो पाइस। भरत जी महाराज के इतना भाव विभोर हो गए हनुमान जी के प्रति। तो ये दृष्टि से भी यदि सोच के देखा जाए तो भगवान जे कार्य ल नी करे हे, वो कार्य ल हनुमान जी महाराज करे हे। एकर सेती शायद तुलसीदास जी महाराज ला लिखना पड़ गे, कहना पड़ गे कि महावीर बिनवउ हनुमाना, राम जासु जस आप बखाना। अच्छा, एक समस्या अउ हो गइस हे जेन भगवान से नहीं होत रहिस हे। का? आप चल दव लंका के रणांगन में, लंका के रणांगन में आप देखो, रावण के पास एक से एक बढ़ के योद्धा रहिस। बहुत बड़े बड़े योद्धा रहिस, जेन योद्धा मन ला मार पाना या इकर वध कर पाना असंभव से हो गे रहिस हे। रावण करा त अमर सेना घलो रहिस, अमर सेना जेन मरबेच नहीं करे। तो ये अमर सेना ल मारना बड़ा चुनौती हो गे रहिस। भगवान कतको बाण संधान करे, लेकिन ये त अमर हे भैया, मरही कहाँ ले? जइसने मारे फेर जी जाए, जइसने मारे फेर जी जाए। माने ये कार्य ल भगवान नहीं कर सकिस। हनुमान जी महाराज देखथे, प्रभु आप एक कन एती आओ, मैं लड़हूं किहिस। हनुमान जी महाराज वहां लड़े बर गिस, वो अमर सेना साथ, अउ जो लड़िस हनुमान जी महाराज वो सेना के साथ कि जेन तीर में आए, एती हाथ में पाए त हाथ में, गदा में पाए त गदा में, पूछी में पाए त पूछी में, पैर में पाए त पैर में, सब में रौंदे, पर वो अमर सेना मन मरे नहीं। हनुमान जी महाराज देखिस, आहा, इकर से अइसे में त नी बने। अइसे में तो नहीं बने, त का किया जाए? हनुमान जी महाराज विचार लगाइस कि लांबी लूम लसत लपेटी, पूंछ में सब ला झन ला लपेटिस अउ लपेट के सब ला बांध बांध के ऊपर भंवा के फेंकत जाए, भंवा भंवा के फेंकते जाए। अउ अइसे फेंके, अइसे फेंके कि गुरुत्वाकर्षण शक्ति से बाहर, ऊपर पृथ्वी के गुरुत्वाकर्षण शक्ति हे भैया, एक सीमा तक कोई भी वस्तु ला यदि फेंकहू, तब वो वापस नीचे आ जाथे, लेकिन वो सीमा के पार यदि कोई वस्तु चल दे, तो वो वापस जमीन में नहीं आए। एला कथे गुरुत्वाकर्षण शक्ति। अब वो शक्ति से ओ पार फेंक दे हनुमान जी महाराज, अउ किहिस, ले खूब अमर बने रहो। कइसे नोनी? हाँ, वो राक्षस मन ला किहिस, ले अमर बनना हे ना, तुमन अमर उहें रहे रहो, एती झन आओ। ये हनुमान जी महाराज के कार्य। हनुमान जी महाराज के लड़ाई ल देख करके खुश हो गए। हनुमान जी महाराज के लड़ाई ल देख करके खुश होइस, लक्ष्मण ल किहिस, लक्ष्मण एती आ तो। कतेक सुंदर लड़त हे हनुमान ह, अइसन लड़ाई लड़े तो हमन ल नहीं आए। त कइसे लड़त हे भगवान, आ न देखाहूं तोला। हनुमान जी महाराज ल लड़ाई ल देखाए बर लक्ष्मण ल बलाइस। भगवान ह किहिस कि हाथी ने सो हाथी मारे, हाथी ने सो हाथी मारे, घोड़े सो संघारे घोड़े, रथनी सो रथ बिदरनी बलवान की। अरे हाथी ल पाए त हाथी ल धर के रगड़ दे, घोड़ा ल पाए त घोड़ा ल धर के रगड़ दे, रथ ल पाए त रथ ल धर के रगड़ दे। तो इस प्रकार से लड़ाई ल देख करके भगवान ह लक्ष्मण ला संकेत करके, इशारा करके किहिस कि देख एकर लड़ाई ला, लांबी लूंब लसत लपेटी पटकत भट। ये पूछी म धरत हे अउ सब ल भंवा के ऊपर फेंकत हे, कोई गुरुत्वाकर्षण शक्ति से ओ पार चल देवत हे, वापस नहीं आत हे। ये हनुमान जी के लड़ाई। अउ देखो देखो लखन लरनी हनुमान की, ये लड़ाई ल देख, हनुमान के लड़ाई ल देख, अइसन योद्धा, अइसन वीरता। तेकर सेती तुलसीदास जी महाराज ला कहना पड़ गे कि महावीर बिनवहु हनुमाना, राम जासु जस आप बखाना। अच्छा, जासु जस, बस 5 मिनट में गुरुदेव। राम जासु जस आप बखाना, जासु जस, भगवान जेकर जस ला गुणगान करत हे, हनुमान जी के जस ला गुणगान करत हे। अच्छा, गुणगान करना तो अच्छा बात हे, लेकिन इकरो चार प्रकार बतइन संत मन ह। स्व प्रशंसा करने वाला प्रशंसा, है ना, जेन अपने मुख से अपन प्रशंसा करथे, स्व प्रशंसा करने वाला, तो मानस में कोन होइन किहिन? त परशुराम जी महाराज, बाल ब्रह्मचारी अति कोही, विश्व विदित क्षत्रिय कुल द्रोही। यह अपन मुख से अपने प्रशंसा करे हे, अपने मुख से वर्णन करे हे। और ये स्वयं प्रशंसा करने वाला, और एक होइस जेकर दूसरा प्रशंसा करे, दूसरा प्रशंसा करने वाला मानस में कोई नहीं होइस। अतिशय बड़ भागी चरण ही लागी, जुगल नयन जल धार बही। अहिल्या जी जेकर दूसरा प्रशंसा करत हे। और कोन? अंगद जी मन ह जतेक समुद्र किनारे में खड़े हे, तेन मन ह, राम काज कारण तन त्यागी, हरिपुर गयउ परम बड़ भागी। येकर प्रशंसा दूसरे करत हे, ये दूसरा प्रकार के स्व प्रशंसा करने वाला। और जेकर दूसरा प्रशंसा करे, और तीसरा कोन हे? तो बैरी प्रशंसा करे, जेन शत्रु ह प्रशंसा करे, त ये कोन हे? सुपनखा ह जा करके किहिस खर अउ दूषण करा कि महाराज, वो दू झन वीर आए हे पंचवटी में, इकर मन के सुंदरता के तो बखान नहीं करे जा सके, लेकिन का करबे, ये सुंदरता के कारण मरवाए के मन, येला मार दे, अइसन कहे के बात तो नहीं हो पात हे, लेकिन का करों, मोर नाक के ये हाल करे हे, तो निश्चित ही वो दू झन वीर ला मार दे किहिस। त येकर प्रशंसा स्वयं शत्रु करे, त ये तीसरा प्रशंसा। और चौथा प्रशंसा वो हरे, जेकर प्रशंसा स्वयं भगवान राम करे, राम जासु जस आप बखाना। भगवान राम प्रशंसा करत हे हनुमान जी के। तो यहाँ पर इस तरह से सिद्ध कर सकत हन या कही सकत हन कि तुलसीदास जी महाराज जेन पंक्ति ल लिखे हे कि महावीर बिनवउ हनुमाना, राम जासु जस आप बखाना। ये तो भगवान के गुण आय भैया कि जेन भक्त ला इज्जत देना, भक्त के मान रखना, भक्त के कार्य ल सिद्ध करना, ये तो भगवान के कार्य हे। एला शंकर भगवान ह माता पार्वती सुनाते हुए किहिस कि गिरजा पार्वती सुन किहिस हे, किहिस कि भगवान के जेन मान रखे, गिरजा जासु नाम जपी, है ना, गिरजा जासु बार बार निज मुख बरनी। भगवान अपन मुंह से वर्णन करथे ये भक्त मन के बात ला। एकर सेती तुलसीदास जी महाराज ला कहना पड़िन कि महावीर बिनवहु हनुमाना, राम जासु जस आप बखाना। राम ते अधिक राम कर दासा। इस प्रकार से भगवान राम जेकर प्रशंसा करे, ये तो महावीर ही हरे। और महावीर के संबंध में तो अउ अनेकों बात हो सकत हे संत मन की दृष्टि से और प्रबुद्ध वर्ग की दृष्टि से, लेकिन मैं अपन मति अनुसार, अपन सुने हुए बात के अनुसार या अध्ययन किए हुए बात के अनुसार आपके बीच में पाए हुए बात ला आप के बीच में रखेंव। कदाचित मोर रखे में कइयो त्रुटि होइस होही, निश्चित ही अतेक त्रुटि ला आप अपन अबोध बालक मान करके क्षमा करहू। यही धन्यता के साथ, यही भाव के साथ, आज धन्य मैं धन्य अपि, यद्यपि सब विधिहीन, निज जनु जान राम मोहि संत समागम दीन के भाव के साथ पुनः आप समस्त ग्रामवासी, नगरवासी ला धन्यता ज्ञापित करत और हमर पूज्य गुरु चरण मन ला धन्यता ज्ञापित करत कि आप मन अपन बीच में बुला करके हमन ला राम कथा से जोड़ेव, आपके अपन आयोजन में आप मन हमन ला समय देव, एकर लिए आप सबके कोटिशः धन्यवाद, साधुवाद ज्ञापित करत चरणारविंद में प्रणाम निवेदन करत बोलिए सियावर रामचंद्र की जय।